पापा मम्मी के लिए बेस्ट गिफ्ट कारवा मिनी। बेटा मौज कर दी। टेंशन के हमरा से मेंशन करो, ऐसे न जान सस्पेंशन करो। हटा अभी ए हो का टेंशन के हमरा से मेंशन करो, ऐसे न जान सस्पेंशन करो। बोल काहे तोहर मुंह काला भइल बा। सुनो, अरे राते वाला पुआ राते गाला में के बात पूरा गांव भमे हाला भइल बा। हो राते वाला पुआ राते गाला में के बात पूरा गांव भमे हाला भइल बा। Mixed by Deepak Dilkash। ओह घर के हुता रहे ना, प्यार होत रहे लाहे लाहे ना। अरे कौन दिक्कत हो गई? कि छुपा के लइका एगो वीडियो बनैले बा। आ हमारा पापा जी से जाई के देखैले बा। हमर प्यार के दीवार कौन साला भइल बा। बड़का भैया और के कि राते वाला पुआ राते गाला में के बात पूरा गांव में हाला भइल बा। ए हो राते वाला पुआ राते गाला में के बात पूरा गांव में हाला भइल बा। कोई सुना देलू न्यूज हो, होई गईनी हम कन्फ्यूज हो। अब का करी? माथा रगरे कि भारी पड़ गइल कइल हमारा इश्क हो। सूरज दीपक बना ले हम ऐसन रिश्क हो। ई तो गोलू मुअत के माला भइल बा। हाय हो दादा, अरे राते वाला पुआ राते गाला में के बात पूरा गांव में हाला भइल बा। ए जी राते वाला पुआ राते गाला में के बात पूरा गांव में हाला भइल बा। जाए दे बियाहवा तोरे से नु करो। हाँ तबे इज्जत बाची। अरे राते वाला पुआ राते गाला में के बात पूरा गांव में हाला भइल बा। ए हो राते वाला पुआ राते गाला में के बात पूरा गांव में हाला भइल बा। का यार अपने मलिया के वीडियो बनवा के वायरल करवा देलो। अरे मर्दावा का कही बिया खाती कहत रही मानते न रहे। ले लेनी हलवान बिया हमारा तो ऐसे कैसे कर दिला हो। अरे ना हो यही तरह। ना जाता नहीं महिला थाना समझ नहीं। सुनो ना बाबू। अरे पूरा इंडिया हिली बाबू, खाली तू देखत जा।